संगवारी हो, ये दुनिया म सबसे बड़े डायरेक्टर कोन हे, आप मन जानत हव? पैसा। कोनो वायरल कंटेंट के पीछे भागत हे, कोनो कल्चर के पीछे भागत हे, कोनो व्यूज के पीछे भागत हे, कोनो रीच के पीछे भागत हे। मैं आप मन ला लगातार बतात आत हौं कि सिनेमा हा समाज के आईना माने जाथे। मैं आप मन ला आज पूछथौं, सिनेमा बदलत हे या हमन के चेहरा? एक बात आप मन ला मैं बताऊं, पहिली फिल्म म कहानी ढूंढे जात रहिस हे, लेकिन अब का ढूंढत हे आप मन जानत हव? सिर्फ वायरल सीन। अउ कतको झन मन का कथे जानथव? रील बनाए आए हों, रील। एक बात तो मोला साफ दिखत हावे संगवारी हो, आज छत्तीसगढ़ी फिल्म हो, चाहे भोजपुरी फिल्म हो, बंगाली फिल्म हो, हिंदी फिल्म हो, आज एंटरटेनमेंट के दुनिया हा मोला तो प्रेशर म जियत हे, वइसे लगत हे। ए वीडियो के मकसद ये हे संगवारी हो, मोबाइल, पैसा अउ बदलते हुए इंसान। मोला 3 साल हो गए छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। मैं लगातार फिल्म देखत आत हौं, डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो, हीरोइन, पूरा टीम मन सो मिलत आत हौं। दुख, दर्द, हिट, सुपर हिट, फ्लॉप, रोवत, हाँसत, गात, गुनगुनात, हर एक इंसान मन सो मैं मिलत आत हौं, ओमन के दुख, दर्द ला देखत आत हौं, जे मन ये सीजी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ात हे। लेकिन सच्चाई का हे? यदि आप मन सच में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ले मया, प्यार, दुलार करथव, तो जागव अउ बोलव अपन सरकार ला। सिर्फ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला बोले से नहीं होय, पहिली तो अपन कल्चर ला बढ़ाए बर छत्तीसगढ़ सरकार ला सिनेमा के व्यवस्था करवावा। अउ एकर बर मैं आप मन के साथ हूँ, आप मन मोला कमेंट करव, मैं आवाज उठाहूँ अउ आप मन के बात ला छत्तीसगढ़ के सरकार तक मैं हा पहुँचाए के कोशिश करहूँ। बाकी सपोर्ट करव या इंतजार। लोकल माटी साफ बात, एक बात तो मोला बता दे हे सतीश जैन जी हा, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कोई व्यवस्था नहीं है। सिनेमा प्रेमी तो हे, लेकिन गांव के मन पहुंच नहीं पात हे। एकर लिए छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा का व्यवस्था करे हे? एकर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री कोई व्यवस्था नहीं कर सके, सरकार व्यवस्था करही। वो गांव गांव में सिनेमाघर बनाही, तभे ये बात संभव हो पाही। बात संभव हो पाही। है नहीं? अब व्यवस्था हमर छत्तीसगढ़ के दाई, दीदी, कका, बबा, सियान मन करही, छत्तीसगढ़ सरकार ला बोलही अउ सिनेमा ला आगे बढ़ाही। क्या बोला तूने? सुन ना, 15 मई ले मयारू भौजी 2 रिलीज होवत हे। त मूवी देखे जाबो, फेर खाली मूवी नहीं। फेर? साथ म 5 रुपया वाला चिंटम प्रीमियम घलो खाबो। वाह। फिल्म तो बनत हे, फिल्म कोनो गलत नहीं रहय, फिल्म आप मन ला एंटरटेनमेंट करत हे, वायरल कल्चर चलात हे। आज सिनेमा हॉल में ऑडियंस मन पहुंचत तो हे, लेकिन कोनो कंटेंट बनात हे, कोनो कल्चर बनात हे, अउ फिल्म ला पूरा देखे से पहिली रील बना देथे। काबर संगवारी हो, अब फिल्म हा सिनेमा हॉल में नइ चलत हे, अटेंशन चलत हे, व्यूज चलत हे, वायरल कल्चर चलत हे, अउ ये दौड़ म सबले धुरिहा होत हावे हमर छत्तीसगढ़ के दाई, ददा, कका, बबा, सियान मन, जेमन फिल्म ला तो देखथे अउ घर म जाके मोबाइल ला उठा लेथे। पहिली के समय म हमन के साथ का होत रहिस हे कि हमन चार परिवार एक ठन पिक्चर ला देखन अउ घर म जाके बतान, लेकिन अब जैसे ही हमन घर पहुंचथन तो रील शुरू हो जाथे। क्या बोला तूने? एक लाइन में बोले जाए तो संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के डायरेक्टर प्रोड्यूसर मन आप मन ला एंटरटेनमेंट करे बर फिल्म तो बना दिही, लेकिन हमन पहुंचबो कइसे? पहुंचे बर हमन ला चाहिए सरकार के सपोर्ट। बात तो सही है। अउ बीच बीच में लगातार आप मन ला सोशल मीडिया म क्लैश, ईगो, इमोशन, ड्रामा, अत्याचार दुनिया भर के देखे बर मिलही। जब तक सिनेमा हॉल ह गांव से नहीं निकलही, तब तक छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह यहीं के यहीं, मोला लगथे, मोर हिसाब से जो ग्राउंड म मैं देखथंव, यहीं के यहीं खड़े रही। सपोर्ट करव या इंतजार। लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सिनेमा प्रेमी तो हे, लेकिन गांव के मन पहुंच नहीं पात हे। एकर लिए छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा का व्यवस्था करे हे? एकर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री कोई व्यवस्था नहीं कर सके, सरकार व्यवस्था करही। वो गांव गांव में सिनेमाघर बनाही, तभे ये बात संभव हो पाही। बात संभव हो पाही। है नहीं?